मैं ठंडी के दिन म ओढ़थंव साल, मैं ठंडी के दिन म ओढ़थंव साल। ओ दे जाथे तोर माई। दादा, आथंव भाई मैं। भाई मैं जाथंव जल्दी, ठीक ना? हाँ, हाँ, जा। यही जगह रहिबे। तेरे बिना ओ सजनी, तेरे बिना ओ सजनी। ए भाजी, तोइच ला खाथन, तोइच ला जीथन दाई। सुन ना, मोर संग बीड़ी पिए नइ जास का? बीड़ी पिए मैं आने संग जाथंव। आने संग जाथस? तो मैं आज के बाद तैं मोर से मत मिलबे। रुक कहे ना, ना तोर आय खुशी, ना तोर जाय गम, ना तोर आय खुशी, ना तोर जाय गम। माँ कसम, दूसरा लड़की पटाहूँ, आज से तोर मोर रिश्ता खत्म। ए, कहाँ जाथस यार? मैं मर गया भाई, अब मैं नहीं जिया। का हो गे? ओ टूरी मोर धोखा दे दिस भाई। धोखा दे दिस? त कारी टूरी पटा ना करे। कइसे कारी टूरी धोखा नइ देवय का? ओ डांट के घर पर ही। सारा इसने घर पे ले बालन मैं नइ रखंव, समझ गे? पैरी बोले मोर छमा छम मया लागे ना। कइसे भाई? काल मारे रहे त तोर मन दुख पात कारी जगह, अउ तोर मन ह दुख पात कारी जगह। अबे, मोर बर लव लेटर लिख देन बे, मैं नइ जानंव। लव लेटर लिखिया? हाँ। कोन टूरी बर? कारी टूरी मा। कारी टूरी। चल त बइठ। कापी देगा? पैसा बे? ना, नइ लाया, त चलथे, चल तो बता। लिख देन बे। चल ना, तैं बता ना। सेवा में श्रीमान, बात रे सारा, वो सेवा में वाला तो आवेदन पत्र हे। अब मैं नइ जानंव, तैं लिख देन, तोर नाम के बे। मैं लिख देंव? हाँ, लिख दे। छत्तीसगढ़ी धन, अंग्रेजी धन, हिंदी धन, बंगाली धन, कंगाली। अब छत्तीसगढ़ी लिख दे, छत्तीसगढ़ी नइ जानंव मैं झान। हाँ। हाँ, लिखत, लिखत। देख के खुश हो जाए। अरे खुश का, पूरा गदगद हो जाही वहाँ। डियर फलानिन। मजा आत हे। जा। ओला, कैसे करके था, हाँ? अब मोर 100 दे दे। हाँ। ना, 10 दे दे। सारा मोला मारे हे। तोला खोजे हवो। काय? मैं तोला लव लेटर दहा कहत रहे। कैसे पढ़ के सुना दे लेके। तैं मोर छेरी, मैं तोर बोकरा। मोर आगे दाढ़ी, तोर आगे मेछा। मैं खाए हंव एग रोल, तैं खाबे मोर तरह पीछू के झोर। तेरा का तो भड़वा, हैं? वो छेरी कहाँ था? मार के सारा, का का लिख दे। तोला नइ कहे छेरी वो, तोला नइ कहे हाँ। ना, ना, नइ कहे, मजाक। हे भगवान, मोरो बर सेटिंग करवा दो, हाँ, मोरो संग इसने कर दो। चिट्ठी भेजत हंव तुहर बर, दू ठा करवा दो। काय कागज सागज हे काथे? एक नजर तो। भगवान, मोरो बर दू ठा सेटिंग करा देता त का होतिस? महूं बड़ सिंगल आ। ए सारा कोन पगला लिख के फेंके मोर ती? पगला उगला होही भाई गे। ए रामपाल, खेत ले मुही ल बांधे लाग। चेहरा। हे भगवान, मोर चिट्ठी अभी नइ पहुंचिस तुहर जगह। एक घाव भेजत हंव रुका। ए दानिश, दू को मोर पर सेटिंग कर दहा, हैं? कागज, ये कहाँ लागे? हे भगवान, दू ठा सेटिंग मोरो कर देता त का होतिस? हीरोइन शब्द कोन ह लिखाथे रे, ओकर बर सेटिंग करवाहा नहीं त मन मुरा जाही, कोन लागत हे बस। जात हंव करवाई देखंव गा का होथे। हाँ गा, हाँ। तहीं हरस का बार बार सेटिंग मांगत रहे। हाँ गा, मैं हरंव। ए ले धर तोर सेटिंग। हाँ। ए, ए, उठ ना वो। ए जा बैठ, बैठ। मैं खोरवा गा। बैठ, बैठ हो। बंद कर। भगवान, इसने दुख काबर देथे तू मोला? ए ले। अरे कहाँ था? ये दो चिट्ठी आ गई है, कैसे? सारा चिट्ठी, चिट्ठी है। लिखा है, भगवान दू ठा सेटिंग भेजे रहा, तेमा के ले एक ठा ल दिस अउ एक ठा ल अपने ठा राख लिस। ये सारा सेटिंग कर करके मर जाए, मोरे ऊपर इल्जाम लगा, भाग रे रामपाल, तू भाग। हे भगवान, मैं दू झिन डौकी मांगे रहे, एक झिन ला तू छुड़ा के लिया। दू झिन डौकी मांगे रहे, ऐसे कराते बा। सारा भागे कला। भड़ांग भड़ांग। दादा भड़। मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहा। अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो। संगवारी हो, बहुत मेहनत करत हन, अतके घाम में देखत हा, देख सकत हा। तहन मिलथन अगले वीडियो में।